سبسڪرائب ڪيو اسان جو official YouTube channel Sindh T V H D ۽ وڌيڪ اپڊيٽ لاء بيل آئيڪان کي ڪلڪ ڪريو. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. السلام عليڪم ويورس سلام سنڌ ۾ اسان اوهان کي ڪيون پيا ڀليڪار مان آهيان توهان جو پنهنجو ميزبان آصف سيال ۽ مون سان گڏ آهن. ۽ مان آهيان عذرا خان ڪيئن آهيو سڀ ٺيڪ آهيو ۽ يقينن سڀ ٺيڪ هوندو صبح صبح توهان جو سٺي شروعات ٿي هوندي توهان جي صبح جي ۽ توهان جي شروعات ڪيئن ٿي؟ منهنجي به شروعات تمام بهترين ٿي ۽ جيڪو آهي سو اڄوڪي ڏينهن ۾ ڪافي اڄ جيڪو آهي سو ڪجهه ڏسندا هوندو سيٽ تي جيڪا سو چينجنگ آهي ۽ هي سر سبز خاص ڪري ڪرسمس ٽري آهي ته پوء ڪرسمس جيڪو آهي سو توهان کي کوڙ ساري هڪ مائنارٽيز مبارڪ هجي ۽ پاڪستان زنده آباد قائد اعظم زنده آباد. قائد اعظم محمد علي جناح اسان جو جيڪو سو ليڊر اسان جي هن ملڪ جو فائونڊر ان جي اڄ 147 سالگرهه آهي سو ڇو نه اسان جيڪو آهي سو پنهنجي سيٽ تي چيلنجز کڻي اچون ڇو نه اسان اهي خوشيون ملهايون. بلڪل ۽ جيڪو آهي اڄ اسان جي سيٽ تي جيڪا چينجنگ ڏسو ٿا سو اها هڪ ته قائد اعظم محمد علي جناح جي ڄمڻ جو ڏينهن آهي 147 سالگرهه آهي ۽ ڀرپور نموني پوري پاڪستان ۾ ملهائي پئي وڃي قائد اعظم محمد علي جناح جي سالگرهه جو ڏينهن الاهي عقيدت ۽ احترام سان ملهايو ويندو آهي الاهي جوش و خروش سان ملهايو ويندو آهي ڇو ڇو جو ظاهر ڳالهه آهي اسان جي ملڪ جو باني هو اسان جي ملڪ جو فائونڊر مطلب هو نه آهي ۽ هميشه رهندو ۽ ان جي لاء کوڙ ساريون عزتون ان جي لاء کوڙ سارو مان ان جي لاء کوڙ سارو پيار پاڪستاني پنهنجي طرفان سيليبريشن ڪري ڏيندا آهن سو هر سال توهان کي خبر آهي ته جيڪو آهي 25 ڊسمبر تي قائد اعظم محمد علي جناح جي سالگرهه هوندي آهي ته هن سال جيڪو آهي ان جي سالگرهه کي 147 سال مڪمل ٿي چڪا آهن ۽ 147 سال وڏو وڏو عرصو آهي ۽ مان آف ڪورس جيڪا آهي غلامي ۽ آزادي جيڪو آهي سو ڏسندو ته ڪي غلام جيڪي آهن قومون آهن انهن کي تي جڏهن جھاتي پائينداسين ته اسان سمجهنداسين ڪي اسان ڏاڍا بليسڊ آهيون ڪي اسان کي هڪڙو آزاد ملڪ مليو آهي ۽ قائد اعظم محمد علي جناح جي جيڪو سو اڻ ٿڪ ڪوششون رهيون آهن ۽ يقينن جيڪو ليڊر هوندو آهي هڪڙو اتساهه هوندو آهي هڪڙي موٽيويشن هوندي آهي ان جو مطلب هڪڙي سڄي اسٽرگل هوندي آهي ٿرو آئوٽ سڄو ان جي جو ملڪ مطلب ٺاهڻ ڪو مذاق جو مطلب ڪم نه آهي ۽ اهڙن ليڊرس کي ئي اسان کي جيڪڏهن پراپر فالو ڪيون انهن جي ڊائريڪشنس کي انهن جي ڳالهين کي انهن جي فٽ پرنٽس تي جيڪڏهن اسان هلون ته اسان يقينن پنهنجي منزل نه پنهنجون منزلون ماڻي سگهون ٿا. بلڪل صحيح ۽ واقعي ۾ اسان کي پنهنجي ليڊرس کان ڪافي شيون جيڪي آهن اهي سکڻ گهرجن اسان جي جيڪا نيو جنريشن آهي يا اسان جا جيڪي ماڻهو آهن جيڪي اسان جو ملڪ هلائيندا آهن انهن کي کپي ته قائد اعظم محمد علي جناح کي فالو ڪن ڇو جو قائد اعظم محمد علي جناح اها شخصيت هئي جنهن پنهنجو ملڪ آزاد ڪرايو ۽ اها ئي ڳالهه آهي ته ملڪ آزاد ڪرائڻ پنهنجون قومون آزاد ڪرائڻ ايترو سولو ڪم نه هوندو آهي ان جي لاء توهان کي پنهنجو دماغ کپي ان جي لاء کوڙ سارا سورس کپندا آهن اسان اڄڪلهه جي دور ۾ پر هن پنهنجي دماغ کان ظاهري ڳالهه آهي پڙهيل لکيل انسان هيو ۽ پيشي کان وڪيل به هيو، بئريسٽر رهيو. کوڙ ساريون هن جون خدمتون آهن اسان جي ملڪ جي لاء ۽ اسان کي فخر آهي ته قائد اعظم محمد علي جناح جيڪو آهي اسان جي ملڪ جو باني آهي ۽ اسان جو فائونڊر آهي اسان کي ايڏو پيارو پاڪستان اڇا ڏسو جڏهن جڏهن ڪير به ماڻهو پوري دنيا ۾ ظاهري ڳالهه آهي الله سائين هر ڪنهن کي ڏنو آهي ته هر ڪنهن جي خواهش هوندي آهي اسان دنيا جا مختلف ملڪ گهمون نه پر جڏهن به آصف ڪير مليو هوندو توهان سان به يا اسان سان به سڀ ائين چوندا آهن ته اسان پوري دنيا ڏٺي پورا دنيا جا جيڪي ملڪ آهن نو ڊائوٽ سڀني پنهنجي پنهنجي طرفان پنهنجي پنهنجي ملڪ کي خوبصورت رکيو آهي پر اسان پاڪستان جهڙو ملڪ ڪٿي به نه آهي مطلب ان جي خوبصورتي جي ايتري ڳالهه ڪئي ويندي آهي. بلڪل ۽ مزيد خوبصورت هي قومون ٺاهينديون آهن ۽ جي قائد اعظم جي ڳالهه ڪيون قائد اعظم ملڪ ته ٺاهيو پوء ان کي ملڪ ۾ اسان کي ڪهڙي طريقي سان رهڻ کپي اسان ڊفرنٽ جيئن قومون آهيون ذاتيون آهيون ۽ اسان جون جيڪي سو ٻيون ٻيا مذهب اسان سان گڏ گڏ رهن ٿا اسان ڪهڙو طريقي سان ڊائورسٽي سان رهون قائد اعظم جا تمام هڪ تي هڪ اسان۔ اسان تي نصيحتون اسان کي ٿيل آهن جنهن تي عمل ڪرڻ کپي اسان کي ۽ قائد اعظم هڪڙو وڏو ليڊر رهيو آهي ۽ ان کي دنيا ۾ ان کي مڃيو ويندو آهي ۽ قائد اعظم جا ڪجهه جيڪي آهن ڪوٽيشنس جيڪي آهن ڪجهه سينگس آهن ڪجهه نصيحتون آهن اهي جيڪي قوم جي لاء انهن ڪيون آهن ته اهي مان ضرور ٻڌائڻ چاهيندم ڇو جو هڪڙو ليڊر جيڪو آهي سو ڪنگ ميڪر هوندو آهي ليڊرس تيار ڪندو آهي جيڪڏهن اسان اهڙن ليڊرس کي فالو ڪيون جنهن ملڪ ٺاهيا شهر به نه ڳوٺ به نه پر ملڪ ٺاهيا ته يقينن جيڪو آهي سو اسان ڪامياب وينداسين. سو قائد اعظم محمد علي جناح اهو چيو ڪي هڪ دفعو جيڪڏهن توهان فيصلو ڪري ڇڏيو فيصلو ڪري ڇڏيو هڪ دفعو جڏهن فيصلو ڪري ڇڏيو ته ان فيصلي تي اٽل بيهي رهو اٽل بيهي رهو پر ڇو نه توهان اڪيلا هجو پر توهان کي اسٽينڊ وٺي بيهڻو آهي ۽ ٻيو عورتن جي لاء وڏو هڪڙو ميسيج انهن هڪڙو هن قوم کي ڏنو آهي ته جيڪڏهن توهان کي ڪائي ڪاميابي حاصل ڪرڻي آهي ويزن کي ٽچ ڪرڻو آهي توهان پنهنجين عورتن کي پنهنجي شانه بشانه سائيڊ تي ضرور کڻي هلو عورت جو وڏو ڪردار هوندو آهي آزادي ۾ ڇو جو جڏهن توهان فائيٽ ڪندا هو جڏهن به توهان ڪنهن به ميدان جنگ ۾ هوندا هو جڏهن به توهان ڪنهن شيء کي حاصل ڪرڻ چاهيندا هو توهان جي عورت به قربانيون ڏيندي آهي جيڪڏهن عورت جو اعتماد توهان تي اچي ويو ته توهان ۽ گڏ توهان سان ان وار ۾ ان جنگ ۾ هن ڪاميابي ۾ توهان جي عورت جو توهان جو وڏو ڪردار هوندو آهي. بلڪل ۽ حقيقت آهي اها واقعي ۾ اسان ڏسو ننڍا وڏا مسئلا جڏهن هوندا آهن ته اسان جون عورتون جڏهن مردن سان گڏ بيهي ڪري انهن سان گڏ هونديون آهن يا انهن جو ساٿ ڏينديون آهن ته اهي مرد جيڪي آهن اهي پنهنجي جيڪا ٿوري دير جي لاء جيڪا مشڪل ايندي آهي يا آزمائش ايندي آهي يا واٽ ايور ڇا به نالو ان کي اسان ڏيون اهو آساني سان ان کي حل ڪرڻ جي ڪوشش ڪندا آهن ڇو ڇو جو انهن جو عورتن جي طرفان مائينڊ رليڪس هوندو آهي ته منهنجي عورت آهي اها گهر ۾ آهي منهنجا ٻار سنڀالي پئي پويان گهر سنڀالي پئي اهو به هڪڙو ڪردار ادا ڪرڻ آهي نه بلڪل ته کوڙ ساري روپن ۾ اسان جيڪو آهي پنهنجو ڪردار ادا ڪري سگهون ٿا ۽ واقعي ۾ پنهنجي مردن سان گڏ بيهي ڪري انهن جي مشڪلات وقت ۾ جيڪو آهي ساٿ ڏئي سگهون ٿا ۽ اهو به چيو ويندو آهي هميشه ته عورت مطلب اها ئي آهي جيڪا مرد جي ڏکي وقت ۾ ساٿ ڏئي ته اها اصل جيڪا آهي هڪ ته عورت به آهي ۽ ٻيو اهو ته اصل ساٿي ان کي چئبو آهي جيڪو مشڪل ٽائيم ۾ توهان کي ڪم اچي. بلڪل ۽ اهو به چون پيا ڪي اسان کي ڪاميابي جي لاء ڇا کپندو آهي هڪڙي موٽيويشن کپندي آهي هڪڙو حوصلو کپندو آهي حوصلا اهي ليڊرس ڏيندا آهن انهن جون انهن جا ورڊس ڏيندا آهن ته اهو چون پيا ڪي هڪڙو ڪامياب جيڪڏهن ملڪ ٺاهڻو آهي، ڪاميابي سان جيڪو آهي سو هن ملڪ ۾ رهڻو آهي، ترقي ڪرڻي آهي ته پنهنجو هڪڙو سيلف ليس جيڪو آهي محبت کي جيڪو آهي سو پاڻ کي رکي ڪري ڊيوٽي جي سائيڊ جيڪو آهي سو پنهنجي هڪڙي محبت پيدا ڪيو جيڪي به توهان جو پروفيشن آهي جنهن ملڪ ۾ جيڪو به ڪم ڪيو پيا اهو سمجهي وساري ڇڏيو ته اهو توهان ذاتي طور تي نه پر پنهنجي ملڪ جي لاء ڪيو پيا ۽ جيڪو ڪيو پيا اهو وفاداري سان ڪيو پيا پر جيڪڏهن ائين توهان پنهنجو کڻي هلندو ته توهان کي ترقي حاصل جيڪو آهي سو پنهنجي ٽارگيٽ اچيو ڪرڻ مان توهان کي ڪوئي به روڪي نٿو سگهي. بلڪل بلڪل ۽ سو بهرحال اڄ قائد اعظم محمد علي جناح جي 147 سالگرهه توهان سڀني کي مبارڪ هجي پوري سنڌ کي مبارڪ هجي پوري پاڪستان کي مبارڪ هجي ۽ جيڪي پاڪستاني اسان جا ملڪ کان ٻاهر رهن ٿا انهن کي به پنهنجي فائونڊر پنهنجي باني جي سالگرهه مبارڪ هجي ۽ اها ئي ڳالهه ڪنداسين ته سيليبريشن جيڪي آهن اهي پوري پاڪستان ۾ اڄ هلي رهيون آهن سڀ ڪو ملهائي رهيو آهي. واه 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 هيپي ڪرسمس ڊي سو اسان جو جاويد صاحب آهي اسسٽنٽ ڊائريڪٽر آهي ان کي اسان وش پيا ڪيون ان جي سڄي جيڪو آهي سو ٽيم کي وش پيا ڪيون ان جي فيملي کي وش پيا ڪيون ان جي فرينڊس کي وش پيا ڪيون پورا جيڪي اسان جا مسيحي ڀائر آهن انهن سڀني کي اسان ڪيون پيا. بلڪل. توهان مون کي ٻڌايو ته سينٽا ڪلاز اهو منهنجو معنيٰ هڪڙو فيورٽ ڪيريڪٽر رهيو آهي سينٽا ڪلاز نهين ليڪر آئي جاويد صاحب يي بچپن سي مين بڙا پيار ڪرتا هون وو چيڪ روزي چيڪس جو هوتي هين ڪهان هين؟ اري وو تو ضرور سينٽا ڪلاز همين ملنا چاهيي ڪرسمس ٽري تو آ گيا هماري پاس. اڇا نه صرف ٻارن جو الاهي فيورٽ هوندا پر وڏا به ان کي پسند ڪندا آهن ۽ توهان ڏسندا آهيو ته جڏهن ڪرسمس جو ڏينهن ايندو آهي ته مختلف مارٽس ۾ مختلف اسان کي پارڪس ۾ مختلف جيڪي مالس آهن انهن ۾ اسان کي سينٽا ڪلاس نظر ايندو آهي يا جڏهن سيليبريشن ٿيندي آهي ته اتي سينٽا ڪلاس هوندو ئي هوندو آهي. ننڍپڻ کان ئي مطلب اسان جو اهو فيورٽ ڪيريڪٽر رهيو آهي سينٽا ڪلاس جا جيڪي jingle bell jingle bell jingle all the way سو اهي جنگلس اسان ٻڌي ٻڌي ڪري اهي رائمس ٻڌي ٻڌي ڪري اسان وڏا ٿيا آهيون ۽ سينٽا ڪلاس ائين لڳندو آهي ڪي اسان کي مطلب اچي ڪري هگ ڪندو پيار ڪندو گفٽس ڏيندو پرفيومس ڏيندو مطلب ائين اسان کي هڪڙيون وشز هونديون پر اميجينيشن ڪندا هئاسي. ته سينٽا ڪلاز ائين لڳندو اسان جيڪو فيملي ۾ جيڪو اسان ميمبر آهي. سو واقعي ۾ اڄ جيڪو آهي هيپي ڪرسمس تان سڀني کي ۽ جيڪا اسان جي مسيحي ڪميونٽي آهي انهن سڀني کي هيپي ڪرسمس ۽ انهن جي ڇا مطلب سڀئي گڏ ئي آهيون عيد جيئن ملهائيندا آهن ۽ اسان مهمان به ايندا ها اسان جيڪي مهمان هوندا اڄ اسان ڪرسمس جي حوالي سان ڳالهائينداسين سينٽا ڪلاس جي حوالي سان ڳالهائينداسين ته سينٽا ڪلاس آخر آيو ڪٿان اهو پيدا ڪٿان jingle bells jingle bells jingles all the way so in programme کي اسپانسر ڪيو آهي هن ڪرسمس جي سيليبريشن کي قائد اعظم محمد علي جناح جو اڄ ڏينهن آهي ۽ ٻئي ڏينهن مليل آهن ۽ پلس جيڪي به جنهن جنهن جي اڄوڪي ڏينهن تي 25 ڊسمبر تي برٿ ڊي آهي انهن کي happy birthday to you happy birthday to you happy birthday happy birthday happy birthday to you. واه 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 ۽ واقعي ۾ اڄ جن جي به برٿ ڊي آهي انهن سڀني کي به قائد اعظم محمد علي جناح سان گڏو گڏ جيڪو آهي هيپي برٿ ڊي کوڙ ساريون بيسٽ وشز ۽ تان به جيڪي اڄ جي ڏينهن تي اسپيشلي پيدا ٿيا 25 ڊسمبر تي ته اهي قائد اعظم کي ته فالو ڪيو ئي ڪيو مطلب ان جي نصيحتن کي انهن جي انهن کي جيڪي انهن اسان کي ڏسيون آهن ۽ ملڪ کي ڪيئن کڻي هلجي ڇا ڪجي ڇا نه کوڙ ساريون شيون جي اسان سکي ڪري پنهنجو ملڪ کي بهتر کان بهتر اڃا بڻائي سگهون ٿا ته اميد ڪيون ٿا ته اسان ان کي فالو ڪنداسين سو بهرحال جي ايف ايس بلڊرس ۽ ڊيولپرس وارن کي ڪيئن وسارينداسين. يار ميوزڪ هلي ٿو اسان جي باڊي موو ڪندي ٿي رهي جنگل بيلس مان اسٽارٽ ٿي آ ته واه واه. سو جي ايف ايس بلڊرس نالو ئي ڪافي آهي بلڊر جي دنيا ۾ بادشاهه بلڊر آهي ڪمال جو بلڊر آهي ڪمال جون انهن جون جيڪو سوسائٽيز اچن پيون سو جيڪڏهن توهان کي پلاٽ کپي ٿو ۽ اهو پلاٽ کپي ٿو جنهن ۾ توهان چئو ٿا ڪي گهر شان ڀلو ٺاهجي ڪميونٽي گيٽيڊ ڪميونٽي هجي ۽ پارڪ هجي هاسپيٽل هجي اهي سڀ فيسلٽيز هجن ته پوء جي F S builders one and only choice آهي اوهان جي لاء. بلڪل ۽ جي ايف ايس بلڊرس ۽ ڊيولپرس وارن جي وڏي مهرباني آهي جن خوبصورت ٽرانسميشن لاء اسان سان هميشه سهڪار ڪيو آهي ۽ اڳيان به اسان اميد ڪيون ٿا ته اسان سان ائين اسپانسر ڪندا رهندا. ۽ هي خوبصورت جيڪي اسان کي موقعا آهن اهي به ڏيندا رهندا ڪڏهن فليٽس جو ڪڏهن دڪان جو ڪڏهن پلاٽ جو ڪڏهن پنهنجي گهر جو ته ظاهري ڳالهه آهي آسان قسطن ۾ جيڪڏهن توهان کي پنهنجو هڪڙو گهر ملي وڃي اهو به ڪراچي جهڙي شهر ۾ ته پوء باقي ڇا کپي توهان کي ڇا کپي ڇا کپي توهان کي ڇا کپي اهو ئي کپي اسان کي بريڪ کپي ٿو اسان کي. سو بهرحال هن خوبصورت ٽرانسميشن ۾ وٺون ٿا بريڪ ۽ بريڪ کان پوء ڪاڏي نه وڃجو مطلب کوڙ سارو مزيدار پروگرام ٿيڻ وارو آهي اڄ کوڙ ساريون ڪچهريون ٿيڻ واريون سو وٺون ٿا بريڪ ۽ بريڪ کان پوء وري گڏ آهيون ۽ هيپي ڪرسمس. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. Welcome back جي هڪ دفعو ٻيهر توهان سڀني کي ڀليڪار ڪيون ٿا ۽ هن خوبصورت ٽرانسميشن ۾ جيڪو آهي هيپي ڪرسمس ۽ جيڪو آهي پلس ۾ قائد اعظم محمد علي جناح جي 147 سالگرهه سڀني کي مبارڪ هجي هند سنڌ ۾ جيڪي به اسان جا پاڪستاني رهن ٿا پوري پاڪستان ۾ سو بهرحال جيڪو آهي مان چانهه پي رهي آهيان ته چانهه ۾ مون ملايو آهي آصف جوهر جوشانده. توهان جيئن ملايو آهي اهي جوهر نظر اچن ٿا توهان جو آواز به صحيح ٿيندو ٿو اچي وڃي ۽ واقعي اثر ٿئي پيو. سو جوهر جوشانده جو ڪمال ئي اهو آهي ته نزلو، زڪام، بخار، فلو ۽ مٿي ۾ سور جيڪو به توهان کي انهن شين مان ڪو به پرابلم آهي ته جوهر جوشاندو جيڪو آهي اهو توهان چانهه ۾ ملائي پي سگهو ٿا پاڻي نيم گرم پاڻي ۾ ملائي ڪري پي سگهو ٿا سو هن جا کوڙ سارا فائدا آهن جيڪي توهان حاصل ڪري سگهو ٿا ڇو ته جڙي ٻوٽي مان جيڪا به شي ٺهيل هوندي آهي ۽ اها وري ڪرشي وارن جي هجي ته يقينن اها جيڪا آهي اها فائديمند ئي هوندي آهي. بلڪل بلڪل جيئن ويٺا آهيون ڪچهريون ٿا ڪن ٽي ماڻهو ويٺا آهن پوء جتي ڇي ڇي يه جو هوتا هي نا بهت برا لگتا هي سر ڇي بلڪل سو يه اس ڪي ليي جوهر جو شاندا جو هي اسان ها ان جي لاء جيڪو آهي جوهر جو شاندا ضروري آهي هر گهر جي ضرورت آهي ان ۾ لکيل آهي فلو ۽ جيڪو آهي ڪف ۽ ڪولڊ جيڪڏهن اسان سردي گرمي ۾ لڳندي آهي ته جوهر جو شاندا ان ۾ الاهي اسان کي ڪم ايندو آهي ڇو ته هن ۾ اهڙيون خاص جڙي ٻوٽيون شامل آهن جيڪي توهان جي جيڪو اسان کي ڪڏهن ڪڏهن لڳندو آهي اسان کي هر سردي ٿي ٿئي هر گرمي ٿي ٿئي۔ بخار آهي، سردي سان ڪڏهن بخار ايندو آهي ته ان ۾ به کوڙ سارو هي توهان کي فائدو ڏيندو ۽ نزلي زڪام ۽ کانسي جي لاء ته آهي ئي آهي ڇو جو هاڻي ته ظاهر ڳالهه آهي سيء آهي ۽ جيسيتائين سردي هلندي تيسيتائين جوهر جوشاندو هر گهر جي زينت هوندو. بلڪل سردين ۾ جيڪڏهن اسان جيڪو آهي سو سوڙيون پائي ڪري بلينڪٽس پائي ڪري سمهي رهون ته پوء ان ٿڌ جو مزو ڪهڙو آهي پوء جوهر جوشاندا توهان کي اهڙو ايڪٽيويٽ پيو ڪري توهان پنهنجي سوڙيون ائين اڇلائي ڪري پنهنجو ايڪٽيوٽي ۾ لڳي ويندا ۽ انجواء ڪندا ۽ ۽ جيڪو آهي سو سيارو ته سياري کان اسان بچي نٿا سگهون ٿڌ کان ته نٿا بچي سگهون پر ٿڌ جي اثرات کان ضرور ضرور بچي سگهون ٿا پاڻ بچو پنهنجي ننڍن وڏن کي بچايو پنهنجي ٻارن کي بچايو ڇو جو اسان جا جيڪي گهر ۾ ٻارڙا هوندا آهن اهي انهن انهن کي ايڏي ٿڌ جي نه هوندي آهي انهن کي جي توهان ڪپڙن سان پيڪ ڪري اسڪول وغيره موڪليندا آهيو يا گهر ۾ به شام جي ٽائيم تي توهان انهن جو خيال ڪندا آهيو ته جيئن مٿي کي ٿڌ نه لڳي ڪنن ۾ هوا نه لڳي ان سان به جيڪو آهي ٿڌ لڳي ويندي آهي سو ان صورت ۾ توهان ٻارن کي به پياري سگهو ٿا جوهر جوشاندا ۽ اها ڪوانٽيٽي جيڪو آهي ٿورو کڻي گهٽ ڪجي پر بهرحال هارڊ جيڪي ميڊيسنس آهن هارڊ ميڊيسنس آهن ايلوپيٿڪ جون اينٽي بايوٽڪس توهان کائي ويندا آهيو ان تي اچي ويندا آهيو ته جيڪڏهن انهن ميڊيسنس کان بچڻ ٿا چاهيو هيلدي رهڻ ٿا چاهيو ته هي آرگينڪ به آهي وڏي ڳالهه اها آهي ڪي آرگينڪ آهي توهان جي هيلٿ کي به بوسٽ ٿو ڪري هي صرف ميڊيسن توهان يوز نٿا ڪري سگهو ته اگر نارملي مطلب پنهنجي گلي ۾ خراش اچي ٿي مان جيڪي ايز اي ووڪلسٽ آهيان سنگر آهيان ته هوسٽ به آهيون پاڻ ته اسان جي لاء ته الاهي هڪڙو مطلب ڪمپلسري هوندو آهي. بلڪل بلڪل ۽ بهرحال ٻيو حيا ڪيان وارن کي به نه وسارينداسين اڄ جي ڊريس جن جي مان ويئر ڪئي آهي. حيا ڪيان وارن جي روزمره آئون ڊريس ويئر ڪندي آهيان جيئن توهان خبر آهي اڄ جي به جيڪا ڊريس آهي اسپيشلي ڪرسمس جي حوالي سان حيا ڪيان وارن ئي ڏني آهي سو انهن جي وڏي مهرباني ۽ سهڪار ڪندا رهندا. اڄ توهان کي ڏسي سينٽا ڪلاس ضرور ايندو. چئي ٿو بابا اڄ جيڪو آهي سو لڪس مون وارا وائيٽ وائيٽ چيڪي روز روز چيڪي معنی چوندا آهن ها ڏسون ٿا ڪيئن ٿو اچي ڪٿان ٿو اچي سو سينٽا ڪلاس ظاهري ڳالهه آهي اهو هر ڪو هر ڪنهن ٻار جي نه پر وڏي کي به مطلب پسند آهي پر اهو آيو ڪيئن هن جي هسٽري ڇا آهي مهمان گڏ آهن انهن سان به ڳالهائينداسين اسان سو آصف توهان هلون ٿا مهمانن جي تعارف جي طرف سڀ کان پهريان اسان welcome ٿا ڪيون نذير برڪت صاحب کي انٽرپرينيور آهن ۽ جيڪو آهي سو پنهنجي ڪميونٽي ۾ هنن جو سٺو عهدو آهي پنهنجي ڪميونٽي کي وٺي هلن پيا ۽ انهن سان منهنجي ڏاڍي دلچسپ ٿوري ٽائيم ۾ ڪچهري ٿي آهي ۽ مزيد ڪچهري آن لائن به ڪنداسي ۽ اسان جيڪو آهي سو welcome ٿا ڪيون الفز مائيڪل کي الفز مائيڪل آپ کو بھی ہم welcome کرتے ہیں آپ پریکٹسنگ لائر ہیں اور آپ اپنی کمیونٹی کے ساتھ شانہ بشانہ مطلب سیلیبریشن کرسمس بھی کر رہے ہیں اور بھی کافی جو ہے سیلیبریشنس ہماری آن ہیں اور ہم کافی ڈسکس کریں گے ان کان گڏ پو آهن ڊاڪٽر روز سنگيتا ہم آپ کو بھی welcome کرتے ہیں ایجوکیشن میں اگر ہم آپ مسیحی ہمارے جو بہن ہمارے بھائی ہیں ان کو ہم خراج تحسین پیش کرتے ہیں کیونکہ ایجوکیشن پہ جتنا کام ہماری اس مسیح برادری نے کیا ہے میں سمجھتا ہوں شاید ہی کوئی کر رہا ہو۔ ہمارے مسیح برادری جو ہے ان کے جو اسکولس ہیں خاص کر کے ان سے جو بچہ پاس آؤٹ کرتا ہے تو پھر وہ لگتا ہے کتنا اس کا آرگنائز کتنا ہوتا ہے، ڈسپلن اس میں کتنا ہوتا ہے، کیا پوٹینشل ہوتا ہے، بات کرتا ہے تو پتہ چلتا ہے کہ اور ہر میں سمجھتا ہوں کہ پاکستانی کا ایک خواب ہوتا ہے کہ کسی اچھے کرسچنس کے اسکول میں اپنے بچے کو ایڈمیشن کروائیں اور ہوتا بھی بہت مشکل ہے پھر لائن لگ جاتی ہے۔ سو بہرحال ہم آپ کو welcome کرتے ہیں آج کے شو میں۔ آج پاکستان ڈے بھی ہے سو ہم ساتھ میں سیلیبریٹ کریں گے کرسمس اینڈ قائد اعظم محمد علی جناح۔ بلڪل سو قائد اعظم محمد علي جناح ڪي جو هي اڄ جيڪو آهي جيئن توهان سڀني کي خبر آهي 147 سالگرهه آهي پنهنجي مهمانن کي به چونداسين آپ سب کو بھی مبارڪ هو کرسمس کے ساتھ ساتھ کیونکہ آج کے دن جو ہے نا وہ ڈبل ایک خوشی ہوتی ہے ایک تو کرسمس سب ہم مل کے مناتے ہیں یہ صرف جو ہماری مسیح برادری ہے ان کی نہیں ہے ہماری بھی ہے ہم بھی آپ کے ساتھ ہی ہیں۔ سو ڊبل ڊبل خوشي آهي ۽ ڊبل ڊبل سيليبريشن آهي. اڇا سنگيت اسٽارٽ جيڪو آهي پنهنجو هيڏ کان وٺنداسين هيڏانهن منهنجي طرفان جيڪو آهي ڊاڪٽر روز سنگيتا ويٺي آهي ته ان سان به ڳالهائينداسين پهريان ته جيڪو آهي پنهنجي پاڪستان ڊي تي ڳالهايون اڇا روز سنگيتا صاحبه همين جيسي آج کا دن پتا هوتا هي 25 ڊسمبر جو هي وو ايڪ تو کرسمس کے حوالے سے دوسرا جو ہے ہمارے جو فاؤنڈر تھے ہمارے جو بانی تھے قائد اعظم محمد علی جناح ان کی جو ہے وہ برتھ ڈے ہے آج تو وہ بھی ساتھ ساتھ ہم سیلیبریشن کرتے ہیں کیسے دیکھتی ہیں آپ آج کے دن کو؟ آج کا جو دن ہے 25 دسمبر۔ ये जॉयफुल डे है, ये खुशी का दिन है, क्योंकि as a Christian we believe के खुदावंद यसु मसीह जो हैं वो सलामती के शहजादे हैं, क्योंकि ईसाया 9:6 ये फरमाती है कि वो सलामती का शहजादा होगा। सो पीस, जॉय खुदावंद यसु की आमद से हमें मिलता है और ये बड़ी खुशी का त्यौहार है। इसी के साथ है, ये शेयरिंग का त्यौहार है। हम एक दूसरे के साथ अपनी मोहब्बत को, चाहे गिफ्ट शेयरिंग की सूरत में है, मिलने की सूरत में हम शेयर करते हैं। और इसी के साथ साथ पाकिस्तान के लिए भी, क्योंकि कायदे आज़म की वजह से ही पाकिस्तान है और वो जब भी उन्होंने एड्रेस किया है, लाइक इस्लामाबाद यूनिवर्सिटी में, जहाँ कभी वो एड्रेस करते रहे हैं, वो मिनॉरिटीज़ के हक के बारे में बात करते रहे हैं। तो ये दिन जो है मसीहों के लिए खुशी का दिन है, इसलिए क्योंकि मसीह खुदावंद भी पैदा हुए हैं। इसी के साथ साथ अपने बाने पाकिस्तान के बारे में भी हम सुनते हैं, सीखते हैं और उनकी भी खुशी को हम मनाते हैं। बहुत आला, बहुत आला। साईं नज़ीर बरकत साहब। जी। आपको पता है कि हमारे जो पाकिस्तान और पाकिस्तान का जो हमारा सूबा सिंध है और वो तो हमें दर्स ही देता है कि हमें अपनी सारी जो माइनॉरिटीज़ हैं, हिंदू हो, मुस्लिम हो, ईसाई हो, जितनी भी मतलब कौमें हैं, ज़ातें हैं, बिलीफ से लोग ताल्लुक़ रखते हैं, हम सब सब मोहब्बत में रहते हैं। हमारा मतलब ऐसा कुछ हमारा सिलसिला है, हमारा ऐसा कल्चर भी है, मजहबी कल्चर भी है, यही कहता है हमें। तो किस तरह से सेलिब्रेशन मतलब हो रही है, मतलब क्रिसमस की यहाँ पे किस तरह से करते हैं आप? बहुत जोशो खरोश हो रही है। आप अगर विज़िट करें तो आपको खुद ही पता चल जाएगा कि सारे चर्चेज वगैरह भी सारे डेकोरेट किए हुए हैं और आज भी दिल से मनाते हैं। और सबसे बड़ी सिंध की खूबी ये है कि सिंध में सारी मिनॉरिटीज़ रहती हैं और सारे मिलकर मनाते हैं। दिवाली, जब दिवाली होती है तो दिवाली में जाते हैं, जब जब ईद का त्यौहार होता है तो उसमें भी ऐसे ही होता है। तो ये हमें वो जो कराची में ख़ास तौर सिंध में नज़र आता है तो भाईचारा ज़्यादा नज़र आता है। और वो जो भी इवेंट है वो समझते ही हमारा इवेंट है, तो इसी तरह सब मिलकर मनाते हैं। ये बड़ी बात ये है। बहुत बड़ी बात है हाँ, और कराची और अगर सिंध हम में। कराची से अगर इंटीरियर में चले जाएं मतलब जी, बिल्कुल तो ऐसे। आप विजिट करेंगे, मैं मेरा मतलब ये होता है कि ये सेलिब्रेशन वहाँ तक भी या कराची तक महदूद ना हो, नहीं, बिल्कुल वहाँ तक ऐसे भी लेकर बिल्कुल जाएं। ऐसे ही है, बिल्कुल ऐसा ही, इसलिए कि जो क्रिश्चियनिटी है वो तो पूरी दुनिया में फैली हुई है ना। बिल्कुल, बिल्कुल। इंटीरियर सिंध में भी बहुत है, हैदराबाद में हैदराबाद डायसिस है, फिर सक्खर डायसिस है, तो वो पूरे सेलिब्रेशन पूरे पूरे वर्ल्ड में इसी तरह मनाई जाती है। बिल्कुल सर, हम क्यों ना सेलिब्रेट करें आपका, मतलब ये आपका दिन नहीं है, ये हमारा भी दिन बिल्कुल है। ऐसे ही, असांजो ॾींहुं बि आहे क्रिसमस जो, ऐं छो जो असांजा जेके बि माइनॉरिटी सां जेके तालुक रखनि था, ख़ासि करके क्रिश्चियन जेके बिरादरी आहे, मां जीअं चवंदो आहियां की एजुकेशन जी जॾहिं ॻाल्हि कंदा आहियूं त असांजा सुठा सुठा जेके एजुकेशनिस्ट आहिनि या जेके स्टेक होल्डर्स आहिनि, जेके एजुकेशन डिपार्टमेंट में आहिनि, इवन मतलब एतिरो माना मां पंहिंजे पर्सनली जेकर फैमिली में ॾिसूं त असांजी ख्वाहिश रही है, मेरी विश रही है कि आपके जो इस बड़े बड़े स्कूल्स हैं वहाँ पे बच्चों का एडमिशन हम करवाएं, क्योंकि वहाँ पे ना सिर्फ बच्चा एक तो सीखता है लेकिन उसकी जो तरबियत होती है बिल्कुल ऐसे। वो मतलब उसका कोई जवाब नहीं है। बिल्कुल ऐसे ही। एक चीज़ मैं आपको और इजाफा करता हूँ, जो आपने एजुकेशन की बात की है ना, इसके साथ साथ हॉस्पिटल्स भी हैं। हॉस्पिटल्स भी, नो डाउट, नर्सिंग तो मतलब क्या ही ये बात भी है। ये भी बहुत अहम शोबा है अभी भी, सही। कि जो जो साथ साथ लेके चलते रहें, एक एजुकेशन देते रहें और साथ मेडिकल भी आपको देते रहें। नर्सिंग में भी नर्सिंग में मतलब भी और- आपकी जी। लोगों ने बड़ा बड़ा मतलब ह्यूमैनिटी ह्यूमैनिटी के लिए बस सर्व करने बिल्कुल में ऐसे, आप बिल्कुल आगे ऐसे। हैं। बिल्कुल, पाकिस्तान में आपका बड़ा मतलब साथ रहा है और हमारे साथ और लॉयर भी हमारे साथ बैठे हैं, इतने माशाल्लाह लॉयर भी किस तरह से देखते हैं आप, आपसे भी गुफ्तगू हम कंटिन्यू करते हैं। बिल्कुल, पर असां सां गॾु जेको आहे समीना बि आहे, तमामु सुठे आवाज़ जी मालिक आहे, आपको welcome करते हैं। उन सां गॾु जेको आहे बाजे ते अॼु ज़ीशान साहब बैठा आहिनि, आपको भी welcome करते हैं और बहुत शुक्रिया आप दोनों का, आप आए और अल्फिस अल्फिस आपसे भी गुफ्तगू करेंगे, आपसे सुनेंगे भी आपका वो बैकग्राउंड में। जीशान तो हमारे साथ है ही है पूरे प्रोग्राम में, लेकिन आपसे भी गुफ्तगू करेंगे। अल्फिस माइकल हमारे पास है। अल्फिस का नेम का मतलब क्या है? प्योर गोल्ड। प्योर गोल्ड लग भी रहा है यार, लग भी रहा है और माशाल्लाह। तो क्या सोचा इस मुल्क के लिए? और आपने जैसे हम कम्युनिटी की बात करें तो आपकी कम्युनिटी ने तो बहुत मतलब इस मुल्क के लिए कंट्रीब्यूट किया है, लेकिन इंडिविजुअली अगर आपके पास आपसे पूछूं कि आप क्या करने जा रहे हैं, क्या कर रहे हैं, तो क्या कहेंगे? देखें, पाकिस्तान के अंदर जो है ना क्रिश्चियन कम्युनिटी जो है वो एक नोबल रोल पेश करती है, चाहे वो मेडिकल फैसिलिटीज़ हों, एजुकेशन फैसिलिटीज़ हो, या आप डॉक्टर रूथ फॉ देखें जिन्होंने कोरों का इलाज किया, अपनी सारी ज़िंदगी पाकिस्तान में दी। तो पाकिस्तान क्रिश्चियन कम्युनिटी ने जो है ना पाकिस्तान की सर्विंग में 1947 से लेके अब तक हर चीज़ में शाना बशाना साथ रही हैं और हर चीज़ में कदम से कदम मिला के चली हैं। तो ये हमारे लिए एजाज़ की बात है कि हम पाकिस्तान में होते हुए अपने तमाम मसीह बहन भाइयों के साथ और गैर मसीह बहन भाइयों के साथ भी वैसा ही चलते हैं जैसे हम एक आम ज़िंदगी में गुज़रते हैं। और क्रिसमस जो है पूरी दुनिया में मनाया जाता है और वैसे ही हम जो है, जैसे आप देखें हिस्ट्री में, फेरर हॉल के अंदर जो है इस साल जो है पूरा क्रिसमस का इंतज़ाम किया गया बैरिस्टर मुर्तज़ा वहाब की तरफ से। तो ऐसे मुख्तलिफ सिंध के अंदर इंटीरियर्स के अंदर भी, हैदराबाद डायसिस के अंदर, कराची डायसिस में, सक्खर डायसिस में और जो मज़ीद हमारे इंटीरियर में छोटे गांव हैं, वहाँ पे भी क्रिसमस को बड़ी खुशी से मनाया जाता है, क्योंकि ये असांजो वॾो दिन आयो। हा, असांजो वॾो ॾींहुं अची वियो आहे। असां बिल्कुलु ईद जो ॾींहुं आहे। असां वटि जेके बि ईदूं थियनि थियूं, दिवाली हुजे, ॾियारी हुजे, होली हुजे, क्रिसमस हुजे, क्रिसमस का तो मजा ही अलग है ना। क्रिसमस में हम देखते हैं ये जो हमारा क्रिसमस ट्री है, तो मेरे बच्चे भी अभी जो है ना वो कल पर से मतलब वो जिद कर रहे हैं, पापा, अच्छा, ये क्रिसमस ये ट्री इनसे लेकर पूछेंगे दो। ना कि मतलब ये जो ट्रीज आप लोग इतना खूबसूरत तरीके से सजाते हैं, ये स्टार्ट कहाँ से हुआ या मतलब? ये एक्चुअली, हाँ, ये कोई मजहबी इससे कोई लिंक नहीं है। नहीं है। हाँ, ये मैं आपको थोड़ा वाज़ेह हाँ, बैकग्राउंड बता दें प्लीज। इसका वो लिंक नहीं है। जैसे सेंटा क्लॉज भी है ना, ये भी एक वो सेंटा क्लॉज भी कोई मजहबी नहीं है। ये दोनों नहीं है। ट्रेडिशनल है। ये ट्रेडिशनल है, जैसे Symbolic के मतलब कि लोगों ने बताया कि क्रिसमस हमारा बड़ा दिन है, तो लोगों ने अपने घरों को डेकोरेट करना शुरू कर दिया। तो आपने देखा होगा यूरोप में इस तरह के ट्रीज बहुत हैं। जो Malls में मतलब जो विंटर है ना, उनमें ज़्यादातर यही यही पाए जाते हैं। तो लोगों ने उसको डेकोरेट करना शुरू कर दिया, तो जब डेकोरेट किया तो वो आस्ता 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 ये ट्रेडिशनल में आ गया। अच्छा, स्टार्ट जो है, आपसे आपसे पूछूंगी, स्टार्ट आपकी ही कम्युनिटी से हुआ है ये ट्री सजाना? एक्चुअली बिहाइंड the story जो है या मिथ कह लें, वो ये है कि इन the third century, यानी 280 के एडी में एक सेंट निकोलस थे, जो कि एक प्रीस्ट थे, क्लर्जी का हिस्सा थे और वो जो थे वो क्योंकि उनके पास जो रुपए पैसा था तो वो जो ज़रूरतमंद लोग होते थे उनकी हेल्प और सपोर्ट करते थे। बच्चों के साथ जाना। तो जब भी क्रिसमस मनाया जाता था, क्रिसमस का भी जो डे है वो थर्ड सेंचुरी में एक कम्युनिटी बैठी थी, क्रिश्चियन काउंसिल, जहाँ पे जो बड़ी कम्युनिटी है कैथलिक चर्च और मेथोडिस्ट चर्च, उनसे मिलकर ये 25 दिसंबर डे जो था वो रखा गया था और 25 दिसंबर को क्रिसमस मनाया जाता है। तो इस हवाले से जो था, सेंटा क्लॉज जो थे, 25 दिसंबर में, जैसे उन्होंने कहा है कि यूरोप साइड से ये निकला है। अब क्रिसमस ट्री जो है, क्योंकि वहाँ पे ओक ट्रीज पाए जाते हैं, तो ओक ट्रीज को जो थे यूरोप साइड में डेकोरेट किया जाता just to help the needy people. This is oak tree. This is the oak tree. Oak tree Europe में बहुत है और वहाँ पे ये डेकोरेट किया जाता है। आप ये देखेंगे बॉल्स हैं, सो इसको कहते हैं मिसल। मिसल जो था, वो जो था ओक ट्री जो सजाते थे, जो भी ट्रैवलर्स गुजर रहा है या जो भी ज़रूरतमंद गुजर रहा है, वो खाने की चीज़ें ले ले। तो जो मिसल था उनको एज अ सिम्बलाइज करते थे एप्पल से, तो वो दरख्तों पे एप्पल्स लगा दिया करते थे कि कोई ट्रैवलर यहाँ से गुजरेगा या कोई ज़रूरतमंद गुजरेगा तो वो ये फल फ्रूट जो है वो अपने घर लेकर चले जाए। और लाइट जो सिंबलाइज है, वो हम कहते हैं कि बाइबल फरमाती है कि यीशु मसीह ज़िंदगी का नूर है, he is the light of the world. तो इसलिए जो था रोशनी जो है या जो लाइट्स हम डेकोरेट करते हैं, ये यीशु मसीह की रोशनी को सिंबलाइज करते हैं। अब जब सेंटा क्लॉज का जिक्र किया जाता है, क्योंकि ये एक मिथ है, बिहाइंड the story है कि थर्ड सेंचुरी में सेंट निकोलस थे, वो करते थे। अब आपने देखा होगा कि वो लाल कपड़े पहनते हैं, यहाँ पे आपने देखा होगा डेकोरेट किया वाइट, उनको वाइट जो बेयर्ड और उसमें दिखाया गया है। सो वो रेड सिंबल जो है वो मोहब्बत को जाहिर करता है और जो वाइट है वो पीस को जाहिर करता है। तो यीशु मसीह के आने का सबब जो था, सलामती और मोहब्बत को दिखाना, उनका जो मैसेज था, पैगाम ये था। तो ये एक सिंबल है जो ट्रेडिशनली यूरोप साइड से चलता आ रहा है और लोग खुशी से। अच्छे से मनाते हैं। मनाते हैं। मतलब आपको अगर कहीं भी, मतलब किसी चीज़ को फॉलो करना है और सेंटा क्लॉज, मैं समझता हूँ कि 90% जो बच्चे हैं, वो उनके लिए बड़ी मोटिवेशन है ना। और सेंटा क्लॉज एक तो मैसेज जो देते हैं मोहब्बत का और पूरी दुनिया में जब वो गिफ्ट्स की, मतलब वो एक कल्चर बन गई चीज़ के गिफ्ट्स शेयर करना क्रिसमस में। और एक जो अच्छी चीज़ पूरी, मतलब हम ईदें देखते हैं, काफ़ी सेलिब्रेशंस देखते हैं, लेकिन प्रैक्टिकली मतलब एक हमें कन्फेस करना चाहिए कि ये पूरी दुनिया में जब क्रिसमस होता है तो चीज़ों के रेट्स डाउन हो जाते हैं। भले आपकी वो कोई भी, मतलब इलेक्ट्रॉनिक्स हो, परफ्यूम्स हो, चॉकलेट्स हो, जितनी भी मतलब आपकी गिफ्ट्स वगैरह हो, तो मतलब ये जो क्रिसमस के दिन में वो सारे सबकी कम रेट्स हो जाते हैं, डिस्काउंट्स मिल जाते हैं। ये पूछेंगे इनसे कि जैसे हमारी जो ईदें होती हैं, उसमें स्पेशल एक हमारी बड़ी ईद होती है, फिर रमज़ान वाली होती है, या जैसे होली है या इस तरह के जो डेज हैं दूसरे, उसमें भी कम्युनिटी में आपकी जो स्पेशल कोई ऐसी चीज़ बताएं आज के दिन जो आपके घरों में पकती हो, ट्रेडिशनल जो आपका खाना हो और गिफ्ट जो है वो अगर शुरू हुआ तो गिफ्ट कहाँ से स्टार्ट हुआ? मतलब कैसे आपने स्टार्ट किया कि हमें गिफ्ट देना ज़रूरी है या क्या देते हैं आप गिफ्ट में? एक्चुअली सबसे पहले जो बात हो रही है क्रिश्चियनिटी के जो शुरू है, हमारा जो हमारी जो मज़हब है और जो हमारे वो, उसमें सबसे पहली बात जो वो देना ही सीखा है। सबसे पहले जो काम है ना, वो देना सीखा है कि ये नहीं कि लेना सीखा, देना सीखा है। और कभी भी आपने देखा होगा, पूरी दुनिया में वही वही चीज़ चल रही है। क्रिसमस वाले दिन, इन दिनों में हर कोई अपने घर में बड़ा दिल होता हो जाता है और देने के लिए तैयार रहते हैं। आप कभी अभी भी देखें कि ये जो सबसे बड़ा, ये जो दिसंबर का महीना होता है, क्रिश्चियनिटी में सबसे ज़्यादा जो एक्सपेंसिव होते हैं, इसी महीने होते हैं। हर बंदा चाहता है कि मैं कुछ दूँ अपनी कैपेसिटी के हिसाब से। बहुत बहुत अच्छी बात। और ये यही चलता आ रहा है। और सबसे बड़ी बात है कि जब खुदावंद यीशु मसीह ने अपने बेटे को भेजा है तो उसने भी दिया है हमें ताकि दुनिया में जाओ। और एक चीज़ आपसे और वाज़ेह कर दूं कि ये सिर्फ हमारे लिए नहीं आया। उसने बोला, मैं पूरी दुनिया के लिए आया। कुल कायनात। कुल कायनात के लिए आया। कहीं भी ये उसने ये नहीं कहा कि मैं सिर्फ क्रिश्चियन लोगों के लिए आया। क्रिश्चियंस के लिए आए हो, सही। नहीं कहा उसने। उसने कहा, मैं सबके लिए आया हूँ, उनको निजात देने के लिए आया हूँ, उनको मुख्तलिफ निकालने आया हूँ, दुखों को सलामती देने आया हूँ, उनके सबके लिए आया है वो। वाह वाह, बहुत आला, बहुत आला। ये बड़ी बात है। और ये स्मोक जो है, इन्होंने हमारे वो जो है फैला दिया है। ऐसा लग रहा है कि अभी सेंटा क्लॉज आने वाला है और हमारे लिए गिफ्ट लाएंगे। लेकिन गिफ्ट तो आप ही हैं हमारे लिए और हमारे लिए ये तोहफा बड़ा है कि हमारे बंदे हमारे माइनॉरिटीज से ताल्लुक़ रखने वाले प्रोफेशनल्स हैं, कोई एजुकेशन से, कोई एंटरप्रेन्योर है, कोई लॉयर है। और मैं दूसरी बात बताता चलूं कि जॾहिं असां ॻाल्हि कंदा आहियूं न क्रिश्चियन कम्युनिटी जी ॻाल्हि कि एजुकेशन नंबर वन, असां जेकॾहिं ॻाल्हि कयूं नर्सिंग ऐं जेको आहे सो मेडिकल स्टाफ जी, त टॉप प्रोफेशनल्स नंबर वन ते अचनि था। पर जेकॾहिं म्यूज़िक जी ॻाल्हि कयूं, ओ my God, music में त बाबा क्रिश्चियंस नंबर वन ते अथव हिते पाकिस्तान में। जेके असांजे ख़ासि करे बैंड्स आहिनि, जेके टॉप, मतलब गिटारिस्ट थी विया तव्हांखे खपनि, तव्हांखे जेको ड्रमर्स खपनि, बहितरीन म्यूज़िशियंस तव्हांखे मिलंदा क्रिश्चियंस। सो असां सां गॾु समीना वेठी आहे, वोकलिस्ट आहे। ज़ीशान जॾहिं अचे पियो ऐं हाँ, मतलब वैसे तो मतलब आप तबला प्लेयर हैं और मैंने आपके वो प्लेइंग जब देखी तो अब मैं सोच रहा था कि यार, दोनों ही अच्छे प्ले कर रहे हैं, कीबोर्ड भी अच्छा प्ले कर रहे हैं, तबला तो पॉसिबल है एक हाथ से तबला, एक हाथ से कीबोर्ड हो जाए तो दोनों फ्लेवर आउटस्टैंडिंग यार। लेकिन अभी जो है आपसे हम जो है की पियानो की तबला भी सुनेंगे। कमर्शियल ब्रेक जो टाइम थी वियो आहे, मिलूं था हिन कमर्शियल ब्रेक खां पोइ। मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। भलीकार व्यूअर्स, भलीकार, हैप्पी क्रिसमस ऐं क़ाइद आज़म जो ॾींहुं अव्हां खे मुबारक हुजे। असांजा तमामु दिलचस्प महिमान वेठा आहिनि। हमेशह असां सोचींदा आहियूं की सेंटा क्लॉज छा आहे, एतिरो ख़ूबसूरत कैरेक्टर ऐं एतिरियूं हुन जूं ख़ूबसूरत जेके एक्टिविटीज़ ऐं हिन सेलिब्रेशन में जेको आहे सो रंग, हिन जेको आहे सो ट्री जा। ٽري ته نظر اچي ٿو، ان سان گڏ سنو به آهي، ان سان گڏ ننڍا ننڍا جيڪو آهي سو سينٽاز به ٽنگيل آهن، بالز به آهن، ان جي لاء اسان کي سنگيتا ٻڌايو. پر اسان کي جوائن ڪيو آهي نون مهمانن، انهن سان گڏ نٿن اسان سان گڏ آهي، ميمبر آف يوٿ پارليامينٽ آهي ۽ اسٽوڊنٽ به آهي ۽ ان سان گڏ اسان کي جوائن ڪيو آهي Sana. Sana welcome to the show. وعليڪم السلام، ڪيسي هين آپ، ٺيڪ ٺاڪ؟ آپ بتائين ڪيسي الحمدلله بلڪل ٺيڪ ٺاڪ. Happy Christmas Sana. Merry Christmas. Sana به اسان جي سٺي گلوڪاره آهي. بلڪل ۽ جيڪو آهي اهو ئي هڪ دفعو ٻيهر توهان سڀني کي ڪرسمس مبارڪ هجي ۽ جيڪو آهي قائد اعظم محمد علي جناح جي 147 سالگرهه به مبارڪ هجي. اڇا سنگيتا اسان سان گڏ آهي ته سنگيتا کان پڇنداسين ڪرسمس اس ڪي ميننگ ڪيا هي اس ڪي باري ۾ ٿوڙا همين بتائين. اچھا ڪلام مقدس جو هي وو ڪرسمس لفظ ڪي باري ۾ ڪهين ڀي ذڪر نهين ڪرتا ڪرسمس جو هي وو دو لفظو سي بنا هي ڪرائسٽ اور ماس يعني مسيح ڪي آمد ڪي خوشي ڪي تهوار ۾ جو هم عبادات ڪرتي هين اسي مناتي هين سو ڪرسمس هماري ليي هي هم يي مان رکتي مسيح هوتي ڪي هماري ليي نجات ديني والا پيدا هوا هي تو ڪرائسٽ يعني مسيح اور ماس يعني اس ڪي جو سيليبريشن خوشي ڪي عبادات ڪرتي هين وو اس ڪو منايا جاتا تو يي ڪرسمس لفظ اس حوالي سي نڪلا هي. واه واه بهترين نتن آپ ڪي ڪيا مطلب بينگ اي اسٽوڊنٽ مطلب ڪس طرح سي آپ سيليبريشن ڪرتي هين اپني وو انسٽيٽيوٽس مين اور آپ سوشل ايڪٽيوسٽ بي هين تو آپ ڪي سيليبريشن مطلب ڪيسي چل رهي هين. سيليبريشنس في الحال تو رات مين نماز وغيره پڙهي هين اور آج جو هي دوستون ڪي ساٿ ملين گي اور کانا پينا کائين گي واه واه اور ڪجھ باتين ڪرين گي. چلو گڊ هو گيا گڊ هو گيا اور ابي مين ايڪ ڪوئسچن مطلب لايئر هين آپ ٺيڪ هي هماري قائد اعظم محمد علي جناح جو هي هماري جو فائونڊر آف پاڪستان ٺيڪ هي اس قوم ڪي مطلب هماري ليڊر يقيناً جو هي ان ڪا پيغام جو هي مائنارٽيز ڪي ليي ڀي مطلب هوگا تو ان سي آپ ني ڪيا سيکا هي اور ڪيا ڊليور ڪرين گي آج ڪي دن. جو هماري فائونڊر آف پاڪستان قائد اعظم محمد علي جناح هي بينگ ا لائر وو ڀي ايڪ لائر ٿي اور اگر آپ ماضي مين جاتي هين تو 11 اگست 1947 جو ان ڪي اسپيچ هي جو اس مين انهون ني صاف صاف ذڪر ڪيا هي ڪي مائنارٽيز آر ايڪول ان پاڪستان ان ڪي جو حقوق هين وو پوري هين اور ايڪول هين جيسي همارا آرٽيڪل 26 ڀي بتاتا هي ايڪول رائٽس اينڊ سٽيزنس ڪا تو قائد اعظم ڪي جو سوچ ٿي وو ايڪ ڊڪٽيٽرشپ ٿي تو انهون ني اس ڪي حوالي سي اگر هم آپ مائنارٽيز ڊي ڪو منايا جاتا هي 11 تاريخ ڪو تو وو جو اسپيچ ٿي ان ڪي اس ڪي اندر انهون ني ڪيونڪه جو 1947 ۾ همارا ايس پي سنگها صاحب ڪا ايڪ ووٽ ٿا اگر آپ ماضي ۾ ياد ڪرتي هين تو وو ايز ا مائنارٽي ووٽ ٿا جس ڪي وجه سي جو هي پاڪستان تعمير بنا تو پاڪستاني ڪرسٽينس هو پاڪستاني نان ڪرسٽينس هو ان ڪا وهي اقتدار هي جو باني ني اس وقت بناني ۾ اقتدار رکا ٿا تو همارا وهي اقتدار هي تو انهون ني 11 اگست ڪو جو اسپيچ ڪي ٿي اس ۾ انهون ني يهي ڪيا ٿا ڪي هر چيز ۾ هم ايڪول رائٽس ڪي سٽيزن هين تو يي جو مائنارٽي لفظ هي نا يي ان ڪو ايڪسيپٽ نهين ڪرتي ٿي وو ايڪول رائٽس ڪهتي ٿي ايڪول رائٽس اور هونا بهي يهي چاهيي بهت اڇا اڇي بات ڪهي هي آپ ني هم يي جو لفظ مائنارٽي ڪهتي هين يي بهي هم ڊسڪريمينيشن مين آتا هي تو همين جب هم ڊائيورسٽي ڪي بات ڪرين اور محبتون ڪي بات ڪرين تو واقعي مين يي لفظ جو هي مائنس ڪر دينا چاهيي اور تبهي هم جو هي پلس هو جائين گي واه بهت اڇي بات جو هي آپ ني ڪهه the. اور جو هي دوسرا ڪي مين بات ڪر رها ٿا ڪي ميوزڪ مين ڀي آپ ڪي جو هي آپ آگي هين اور دوسري بات چيرٽي ڪي جب بات ڪرتي هين عذرا تو جو ڪرسچن ڪميونٽي هماري هي تو چيرٽي مين ڀي هماري ڪميونٽي نمبر 1 پي هي بهت هي اڇي اور آرگنائيزڊ مطلب اداري جو هي بني. انهون ني ٿوري دير پهلي بات ڪي ٿي ڪي همي جو بچپن سي مطلب ان ڪو جو سکايا جاتا هي وو دينا هي تو ظاهر سي بات هي ڪي چيرٽي هو يا جيسي آپ ني اسڪولز ڪي بات ڪي ٿي آصف ڪي اسڪولز ان ڪي بهت اڇي هوتي هين ان ۾ نا صرف ايجوڪيشن بلڪه تربيت پي بهت ڌيان ديا جاتا هي حالانڪه تربيت جو هي وو ماء باپ ڪي ذمه داري هي ليڪن اگر اسڪول والي آپ ڪي بچي ڪو تربيت the رهي هين اور اس ڪو گهر سي زياده اڇي تربيت مل رهي هي تو اس سي اڇا اور ڪيا چاهيي ماء باپ ڪو نا ڪي ان ڪا بيٽا يا بيٽي جو بي هي بچا جو هي وو ايجوڪيشن ڪي ساٿ ساٿ تربيت يافته بي بن ڪي نڪلي تو ڪيا هي بات هي. اڇا تربيت ڪي حوالي سي مين يي پوڇنا چاهون گي ضرور ڪي. जैसे स्कूल्स में हमें एक होता है ना, स्कूल में चाहे हम सिर्फ एजुकेशन के लिए जाते हैं, लेकिन ये जो तरबियत है आपके स्कूलों में जो है फोकस किया जाता है, ये शुरू से है या इसको ऐड किया गया, मतलब किस तरह ये रुझान आया? एक्चुअली शुरू से ही है। अच्छा। रिगार्डिंग टू बाइबल जो चीज़ें हैं ना, बिल्कुल उसी तरह इनको लेकर चल रहे हैं। और सबसे बड़ी बात है कि मेरे प्रैक्टिकल है, मेरे बेटे पढ़े हैं, बेटियां हमारी पढ़ी हुई हैं सारे स्कूलों में, उसमें कोई फ़र्क नहीं रखा किसी चीज़ में भी, कोई फ़र्क नहीं है। जो चीज़ हमें बताई जाती है, वही आपको बताई जाती। अच्छा, आपने थोड़ी देर पहले ये भी बात करी थी कि जिस बच्ची की या बच्चे की, मतलब जिसकी शादी हो जाती है, तो जैसे कभी उन्होंने कोई शिकायत नहीं करनी, कि ना शिकायत नहीं आती कि मेरे साथ ये हो रहा है या इसने मेरे साथ वो किया, या मतलब जो छोटी मोटी बातें होती है, तो ये किस वजह से, मतलब? एक्चुअली मैं ये इसके आपको प्रैक्टिकल बात बताता हूँ। एक्चुअली मेरी जो नेफ्यू हैं मेरे, तो वो बेटियों की जो शादी हुई हुई ना, तो वो सारे अपना सेंट जोसेफ स्कूल से, सेंट पैट से पढ़े हुए हैं। उनकी एक्चुअली तरबियत ऐसी की गई है कि जैसे घर पे माँ करती है ना, उससे भी बढ़कर की गई। और जो आप देखेंगे, बड़ी बड़ी जितनी भी आपके जो कामयाब वुमेन्स हैं, वो सारी सेंट जोसेफ से, सेंट पैट से पढ़ेंगे। इसमें कोई शक नहीं है। काफ़ी जो दूसरे भी आपके जो है स्कूल्स हैं, क्योंकि यहाँ पे जो तरबियत है ना, वो सिस्टर्स करती हैं, खुद मोस्ट nuns sisters करती करती हैं। हैं, तो वो एथिक्स एंड मोरल वैल्यूज जो है ना, वो उनको कैरेक्टर बिल्ड करती अच्छा, हैं ये उनका। बहुत अच्छी बात की। अब ये हमें आते हैं सिस्टर्स की तरफ। अब रोज से बात करें, रोज हमें ये सिस्टर्स का बताते हैं, सिस्टर्स का लाइफ स्टाइल के बारे में बताते हैं। काफ़ी मिथ्स भी हैं, लोग काफ़ी चीज़ें कहते हैं कि सिस्टर्स हैं, she will never get marry, तो what is behind this? Actually जो कैथलिक कम्युनिटी है, उसमें जब ऑर्डेन किया जाता है, मखसूस किया जाता है, तो उसमें हमारे प्रीस्ट होते हैं, हमारी नन्स होती हैं, जिन्हें फादर्स और सिस्टर्स भी कहा जाता है इन ईजी वर्ड। तो इनको जो है, इनकी ट्रेनिंग की जाती है। 10 साल जो है ये अपने कमिट करते हैं, जहाँ पे ये बिब्लिकल स्टडी करते हैं, साइट मॉरल एथिकल वैल्यूज़ उन्हें पता चलती है। और कलाम मुकद्दस में बात आ जाती है। कलाम मुकद्दस में पौलुस रसूल फरमाता है कि अगर आप खुदा के साथ ऐसे कनेक्ट हो सकते हैं कि आप बगैर शादी की खिदमत करें, तो उससे बड़ी बात क्या होगी? अगर आप फिज़िकली तौर पे अपने आप को कंट्रोल नहीं कर सकते, तो then you get married. तो ये वो लोग हैं जो हमारे लिए बड़ी ऑनर और रिस्पेक्ट की बात है एज अ क्रिश्चियन कम्युनिटी कि ये अपनी सारी ज़िंदगी जो है सर्व करते हैं खिदमत करने के लिए इंसानियत की। आप देखेंगे, चर्चेस में प्रीस्ट को ऑर्डेन किया जाता है और वो चर्च जो है वो रन करते, इबादत होती है, कलाम सुनाया जाता है। नन्स की अपनी ड्यूटी होती है। वो घर रहती हैं, एक घर में कह लें या एक कम्युनिटी में कह लें, वहाँ रहती हैं, जहाँ पे वो अंदर रहते हुए इबादत करती हैं और इसी के साथ साथ वो जो उनके स्किल्स हैं, उनके टैलेंट्स हैं, वो भी करते हैं। अक्सर आपको बैग नज़र आएंगे, डेकोरेशन चीज़ें नज़र आएंगी, तो सिस्टर्स जो है वो अंदर बैठे हुए ये तैयार करती हैं, जिनसे वो अर्न करती है और उनको कुछ अमाउंट मिलती है, जिनसे वो अपना कुछ लिखा उन्होंने अपना वैसे क्या करना है, क्योंकि पूरी ज़िंदगी जो है वो अपना वो खिदमत नहीं करती हैं। तो जो नीडी होती हैं, आप जाके देखें डिफेंस में, वहाँ पे ऑर्गेनाइजेशन यहाँ पे सिस्टर रन करती हैं। लाइक वहाँ पे बच्चियाँ हैं जो रहती हैं, 18 टू 20 मेंबर्स होती हैं और उनका जो रहन सहन है, स्कूलिंग हो गया, जो उनको ज़रूरत की चीज़ें हैं, वो सिस्टर प्रोवाइड करती है। बहुत सारे लोग हैं जो हेल्प भी करते हैं उनकी। तो जो नन्स हैं, उनकी बेसिकली खिदमत जो है वो पूरी ज़िंदगी जो है वो लोगों को सर्व करना है। वो शादी नहीं करती, वो फैमिली से भी दूर चलिए, रहते ये हैं। सिर्फ सिस्टर्स के लिए है या आपके फादर्स के लिए भी है, to serve the community. Fathers का भी मतलब ये उसमें Catholic ये community। वो भी कैथलिक married नहीं है, कम्युनिटी वो की बात शादी नहीं करें, करते। To serve the community. Yes, और ये कैथलिक कम्युनिटी में है। कैथलिक कम्युनिटी में priest and nun, they will never get married. मतलब ये वो शादी के बगैर रह के मतलब खिदमत करते हैं। कम्युनिटी एक्चुअली हाँ जी, जो एक चीज़ और का इजाफा कर दूँ कि जो नन्स खिदमत कर रही है ना, जैसे कोई जिस बच्चों के पेरेंट्स नहीं हैं, उन बच्चों को अडॉप्ट कर लिया, उनको एजुकेशन दी, मेडिकल हर चीज़, उनकी फैसिलिटीज़ वो उनको प्रोवाइड करते हैं। अच्छा, ये मतलब Charity भी, एक मतलब ज़्यादा charity belief है करते या हैं। उनकी अपनी will है कि उनकी अपनी will है। Will pay है। Will pay. Right, अगर उनका मतलब कभी भी मतलब माइंड डाइवर्ट हो जाए और वो करती हैं कि हमें marry, she wants to नहीं गेट नहीं, मैरी। उनकी वो खिदमत होती है 10 साल, वो मखसूसियत अच्छा, time उनकी period होती होता है। है, like। They get ordain, मखसूस कर दिया जाता है उनको, तो वो सिर्फ फिर खिदमत करती हैं। इसी हवाले से मैं एक जिक्र करूंगी। पिछले दिनों की बात है, मेरे भाई ने बताया कि हॉस्पिटल में रात को 2 बजे के करीब दो सिस्टर्स आई एक फैमिली को लेके। इंटीरियर सिंध से वो फैमिली I हुई थी। तो उनको लेकर वहाँ पर आए और डॉक्टर को दिखाया कि कुछ उनका प्रॉब्लम था, तो वो साथ उन्हीं के साथ वो जो ब्लड जो एक्सचेंज करते हैं, वो लेकर आई थी। तो उन्होंने सिस्टर को देख के विद रिस्पेक्ट उन्होंने उन्हें लिया, जबकि उनको आगा खान रेफ़र किया गया था। तो due to her serving nun को देखते हुए जो डॉक्टर थी, उन्होंने कहा कि नहीं, हम इनको यहीं पे ट्रीट करेंगे। तो आप सोचिए, वो रात के 2 बजे वहाँ से लेकर आई हैं कि एटलीस्ट इनको यहाँ पे दिखा दिया जाए। एडमिशन करवाकर फिर वो 5 बजे वापस गई हैं। जैसे उस पर दो एग्जांपल आपको देता हूँ। जैसे इंडिया में सिस्टर थी, वहाँ पे उन्होंने बहुत खिदमत की। मदर ट्रीजा। मदर टेरेसा ने, जैसे पूरे वर्ल्ड वाइज फेमस हुई। बिल्कुल, वो तो ठीक वेरी है। इंस्पिरेशन है। जी, तो वो देखें, वो भी उन्होंने सारी सर्व ऐसी कर दी पूरी अपनी मदर लाइफ। टेरेसा। तो उन्होंने एक्चुअली ये होता है कि वो कमिटमेंट होती है कि मैं अपनी लाइफ पूरी खुदा के नाम पे दे दूँ। बिल्कुल, वाह। कमिटमेंट बहुत ही, बिटवीन मतलब you and God. अगर तो देखा जाए, अगर हम तो तसव्वुर थोड़ा सा करें या हम दूसरे मजाहिब पे भी अगर झांके, थोड़ा सा स्टडी करें, तो मैसेज तो सारा एक ही है। एक ही। एक ही। पीसफुल Peace, में रहना मोहब्बत और चाहिए, सलामती का बिल्कुल, मोहब्बत, भाईचारा, Kindness। यही कुछ मिलता है। ऐसे ये जो लड़ाइयाँ शुरू हो गई हैं, ये भी उन्हीं हम में से ही कुछ लोग होते हैं जो हमें आपस में वो करवाते इतने हैं, कहते हैं लेकिन जहाँ हम अच्छाई मोहब्बत है, वहाँ वाले लोग हैं। बुराई सब भी है। सारे मजहब मोहब्बत से बने। बिल्कुल ऐसे ही, बिल्कुल ऐसे ही। तो बहरहाल सना। जेको आहे सना गॾु आहे, त सना खां ख़ूबसूरत सॉन्ग ॿुधंदासीं। क्रिसमस बि आहे ऐं पाकिस्तान जे बानी क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना जी सालगिरह बि आहे, त ॾिसंदासीं त सना असांखे छा थी ॿुधाए हिन मौक़े ते। उत्तर आसमां पे देखो गुर मचाते हैं, उत्तर आसमां पे देखो गुर मचाते हैं, हालेलुया होशना के गीत गाते हैं, हालेलुया होशना के गीत गाते हैं, उत्तर आसमां पे देखो गुर मचाते हैं। मुंतज़र थे जिसका शाहकार आ गया, हमज़दों का मुफलिसों का यार आ गया, मुंतज़र थे जिसका शाहकार आ गया, हमज़दों का मुफलिसों का यार आ गया, जाके देखो चढ़ने मेरा दिखाते हैं, हालेलुया होशना के गीत गाते हैं, हालेलुया होशना के गीत गाते हैं, उत्तर आसमां पे देखो गुर मचाते हैं, उत्तर आसमां पे देखो गुर मचाते हैं, हालेलुया होशना के गीत गाते हैं, हालेलुया होशना के गीत गाते हैं। पूरब में रोशन एक सितारा हो गया, मजूसियों की राह का सहारा हो गया, पूरब में रोशन एक सितारा हो गया, मजूसियों की राह का सहारा हो गया, सोना मुर्र और लोबान हदिये लाते हैं, हालेलुया होशना के गीत गाते हैं, हालेलुया होशना के गीत गाते हैं, उत्तर। कमाल कमाल कमाल, बहुत ही अच्छा गाना, धुन बहुत अच्छी थी, सो बहुत अच्छा गाना। Wording बहुत अच्छी थी। Thank you very much. Lyrics बहुत अच्छे थे, ज़बरदस्त है ना। जब भी आती हैं आप, अच्छा गाना हमें सुनाती हैं। Thank you. सो अभी व्यूअर्स, हाणे टाइम थी वियो आहे कमर्शियल ब्रेक जो। मिलूं था इन शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ। मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। Welcome back, welcome back. हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार ऐं ॾिसो था त हर तरफ़ धुओं ई धुओं लॻो पियो आहे। धुओं उहो न आहे जेको तव्हां सम्झंदा हुजो। ही धुओं जेको आहे, इहो छा चवंदा आहिनि, ख़ूबसूरती जे लाइ आहे ऐं जेको आहे क्रिसमस आहे, त उन हिसाब सां बि ही हुजणु ज़रूरी आहे। सेंटा वारो लुक बस अॼु ज़रा ॾे पे, रेड सूट जेको पातल चलो भला, आहे। अॼु जेको आहे, मतिलबु घणो ज़ाहिर ॻाल्हि आहे, फोकस असांजो ट्री ऐं सेंटा ते हूंदो आहे, त ट्री त आहिनि पर सेंटा न आहे, त मां बि आहियां भला। सेंटा वारो कमु आहे, मोहबत फैलाए पई। सेंटी आहे, सेंटी हुआ। सो बहरहाल संगीता असां सां गॾु आहे। संगीता खां पुछंदासीं, असां जेके मतलब औरतूं हूंदियूं आहिनि, असां जेका ईद ईंदी आहे या को फंक्शन हूंदो आहे, हम स्पेशली ना उनके लिए तैयारियां करते हैं। तो आपकी भी जैसे ये जाहिर सी बात है ईद ही है ना, तो ये कैसे स्टार्ट कैसे होता है, कैसे तैयारियां करती है? पहले क्रिसमस का डे आने वाला है, ये करना है, वो करना है, किस तरह घरों में तैयारियां होती हैं? घरों में तो मैं समझे नवंबर से इसी तैयारी शुरू हो जाती है क्योंकि नवंबर का जो लास्ट संडे होता है, उसी में ही इबादत शुरू हो जाती है, एडवेंट शुरू हो जाता है क्रिसमस के हवाले से और घरों में भी वैसी तैयारी होती है जैसे ईद पे तैयारी की जाती है। जो क्रिसमस है, बेसिकली वो शेयरिंग को जाहिर करता है कि हम ये समझते हैं मसीह होते हुए कि हमारे लिए कामिल इनाम हमें दिया गया है यीशु मसीह की सूरत में, तो हम शेयर करते हैं गिफ्ट को एक दूसरे के साथ मिलकर, अपनी मोहब्बत का इजहार करना, खुशी का इजहार करना, रफाकत रखना। फिर एक दूसरे के साथ गिफ्ट शेयरिंग का सिलसिला शुरू हो गया है, तो लोग एक दूसरे को खुशी से जो है वो गिफ्ट शेयर देते हैं। ईदी दी जाती है खुशी की। ये सब कुछ खुशी का इजहार है। घर में खाने बनाए जाते हैं, मेहमान आते हैं, तो जो पाकिस्तानी जो स्पेशलिटी है, वही बनाई जाती है। लोगों को ज्यादा खाने में बिरयानी पसंद है, पाकिस्तान चाहे में तो वो वैसे भी कौरमा खाते और रहे। बिरयानी, यही तो चीजें ये तो स्पेशलिटी है पाकिस्तान की, तो बस ये बनाए जाते हैं, शेयरिंग की जाती है, उससे मिला जाता है। तो ये सब कुछ किया जाता है और सबसे मेन जो चीज़ है, वो इबादत की जाती है मसीह की आमद की। नितिन की तरफ है। नितिन, आप स्टूडेंट हैं, तो आप अपने अराउंड जो है स्टूडेंट्स जो है बाकी बिलीफ्स के से जो इनका ताल्लुक होता है, तो आप किस तरह से अपने आप को उनमें पाते हैं, वो आपको किस तरह से अपने आप मतलब में देखते हैं? बचपन से ही, स्कूल लाइफ से ही मैंने जो है काफ़ी दोस्त बनाए और मोस्टली जो है वो मुस्लिम्स होते हैं, हिंदूज़ भी हैं, क्रिश्चियन मेरे थोड़े दोस्त कम रहे हैं। लेकिन हमेशा जो है क्रिसमस के मौके पे साथ होते हैं, अक्सर चर्च में भी मदद के लिए आ जाते हैं, कोई काम वगैरह हो और बाकी जो है मैं जो हूँ उनकी ईदों पे साथ होता हूँ। बकरा ईद हो गई, ईद उल फितर हो गई, वो मेरे साथ होते हैं क्रिसमस पे और बहुत यानी कि भाइयों के दायरे यही रहते हैं। मतलब भाईचारा जिसे हम कहते हैं, हम जिसे मोहब्बत कहते हैं और शेयरिंग जो है ना यही तो सिर्फ है। चीज़ों की हो लेकिन एहसासात की शेयरिंग हो, हम एक दूसरे के मज़हब की, अकीदों की, हम बिलीफ्स की रिस्पेक्ट करें, ये भी शेयरिंग है। और हम फिर से वही बात पे आएंगे, हम दिवाली भी सेलिब्रेट करते हैं, होली सेलिब्रेट करते हैं, ईद उल फितर करते हैं और हम कोशिश करते हैं कि हमारे साथ हिंदू भी हो, हमारे साथ क्रिश्चियन भी हो, हमारे साथ हर वो फ़िरके की जो जैसे ताल्लुक़ रखता हो, मज़हब से ताल्लुक़ रखता हो, हम एक साथ स्टैंड लेकर खड़े रहें क्योंकि ये मुल्क जो है हम सब के लिए बना है। ये मज़हब जो भी है, हमें सिखाते ही अमन की बात है। सो हम इस तरह से ये सेलिब्रेट करते और रहें। स्पेशली सिंध टीवी ने हमेशा जो भी इवेंट हो, वो चाहे क्रिसमस हो, चाहे कोई भी कम्युनिटी का जो भी दिन हो, होली हो, दिवाली हो, हम बहुत अच्छे नमूने से सिंध टीवी मनाता है और सिंध टीवी की पूरी टीम जो है वो सब मिलकर एक ऐसा ही लगता है कि हमारी ही ईद है। हम जैसे होली आती है तो उसी में घुल मिल जाते हैं, दिवाली आती है तो उसी में घुल मिल जाते हैं, जैसे क्रिसमस है तो आज आपके साथ हैं हम और आप भी, जैसे भाई ने कहा कि हम आपकी ईदों में जो है वो दोस्त यारों के साथ वैसे ही होते हैं जैसे हमारी खुद की ईद है। अच्छा, ये जो क्रिसमस है, इसके अलावा दूसरी कोई दूसरा कोई ऐसा त्यौहार, कोई दिन हो जो आप स्पेशली मनाते हो? जी, हमारा जो सबसे मेन जो बड़ा त्यौहार है, वो हैप्पी रेजरेक्शन है, क़यामत मसीह है। हाँ, तो उसे हम बहुत खुशी से मनाते हैं। जहाँ पे हमारे लिए कहने के जहाँ के लिए यीशु मसीह ने अपने आप को कुर्बान कर दिया सलीबी मौत सही। तो वो हमारे लिए बड़ी जो हमारा वो मेन फेस्टिवल है जो बड़ी खुशी से मनाया जाता है। ज़बरदस्त ज़बरदस्त। और मुझे तो आपकी जो प्रेयर्स वाले चर्च जो हैं वो बड़े पसंद होते हैं और ख़ास कर कि नज़ीर साहब ने मुझे दिखाई अभी वो होली ट्रिनिटी चर्च। होली ट्रिनिटी चर्च। है ना? होली ट्रिनिटी। तो वो भी अभी वर्थ विजिटिंग है। हाँ, बिल्कुल, मोस्ट बहुत welcome आप आएं। खूबसूरत सजाया जी, आपने। बहुत बहुत ज़बर डेकोरेट। तकरीबन मुझे 15 डेज हो गए हैं वहाँ पे सारे वर्किंग करते वाह, हैं। वाह, पूरा एक एक चीज़ आप अच्छा, देखेंगे चर्च तो की आपको पता जैसे, चलेगा। चर्च की जैसे बात कर रहे हैं खूबसूरती की, तो जाहिर सी बात है जो हमारा इबादत गाह होता है, हर कोई मजहब यही कोशिश करता है तो इबादत गाह की जो भी हमारी जगह हो वो साफ सुथरी हो, अच्छी हो, खूबसूरत हो। लेकिन मैं आऊंगी रोजों पे, आप Fasting। लोगों के रोजे होते हैं? फास्टिंग। जी, एक्चुअली उसी बात को मैं बढ़ाना चाह रहा था। ईस्टर का त्यौहार जो है ना, वो हमारे 40 रोज़े होते हैं और 40? 20 जी, 40 रोज़े होते हैं। और 24 आवर्स का होता है। 24 आवर्स। जिस तरह आपका रोज़ा होता है ना, इसमें कुछ खाते पीते नहीं है। बिल्कुल वैसा ही। तो उसमें जैसे हमारी हिंदू कम्युनिटी की है कि वो शायद फ्रूट्स वगैरह खा लेते हैं या नहीं, पानी, वो इसमें कुछ भी मैंने नहीं। आपको इसलिए वाज़ेह किया है ना। हम एक जैसे हम रखते हैं वैसे हम। अहले किताब लोग हैं, ईमान रखते हैं, तो सेम एज it is जैसे उनके अंजील फर्ज है मुक़द्दस पे- जी, बिल्कुल फर्ज जी है। जी, तो जो 40 40 रोजे। 40 जी, रोजे पूरे। जिसको हम लेंथ 40 रोजे कहते के हैं। बाद वो ईद मनाई जाती है। ईद मनाई जाती है। मसीह जो अच्छा, ये जो कॉन्सेप्ट है, हम वर्ल्ड वाइड देखिए ये फास्टिंग वाला कॉन्सेप्ट है हमारे मजहबों में तो है ही है, लेकिन अभी तो मेडिकल भी हमें कह रही है कि फास्टिंग जो है Pre-fasting करने से किया जाए। एटलीस्ट मतलब 16 आवर्स की फास्टिंग तो आप लाजमी करो करें ही करें, वीक में, और कैंसर से बच सकता है बंदा अगर फास्टिंग जो करता है। तो हर मजहब के पीछे जो है अमन के साथ साथ एक मेडिकल साइंस भी है। बिल्कुल आप सही कह रहे हैं। मैं एवरी फ्राइडे मैं फास्टिंग में होता हूँ। वाह। जबरदस्त जबरदस्त। उसकी वो वजह fasting ये का एक और भी फायदा ना, वेट लॉस भी होता है। जी, अच्छा, वो भी है। दूसरी Smart बात हो ये है जाए कि आप जो आपका जो कनेक्शन है ना खुदा के साथ, वो भी जुड़ रहता जाता है, बरकरार बिल्कुल, रहता है वो। बिल्कुल। है वो जी। बिल्कुल, नए नए सेल्स वो बनते हैं अंदर Face to body में, face, hormonal बिल्कुल। चेंजेस आती हैं, बंदा टॉक्सिक जो लेकिन चीजें 40 इनहेल करते हैं वो खत्म अच्छा हो जाती 40 रोजे जो कंटिन्यूअसली रखेगा वो, जैसे आपने कहा संगीता के वेट तो वैसे भी लूज होना ही हो वैसे रहा है, हो रहा है। उसमें प्लस में आपको सवाब भी मिलेगा, इबादत का अलग से, रोजे Mental का अलग से relaxation भी हो जाती है। हाँ, और आपकी एक खूबसूरती आ जाती है इंसान के अंदर रोजे से। हाँ, बिल्कुल, वो बर्दाश्त करना। जब आप sacrifice इबादत करना, में अपने इबादत नफ्स में पे, रहते हैं अपने तो फिर पीस, बस। हम्बल, ह्यूमैनिटी, हाँ, बिल्कुल। सेल्फ कंट्रोल सब आप में आ जाता है। ये जो सेल्फ कंट्रोल, हम स्पिरिचुअलिटी की बात करें, हम स्पिरिचुअलिटी में भी तब अगर हम उसको पहुंच सकते हैं जब आप मेडिकली फिट हो, Fit हो। ठीक है, आपका दिमाग फ्रेश होगा, तब आप जो है खुदा की तरफ राब्ते में आ सकते हैं। तो ये सारी चीजें मतलब एक मतलब साथ काम करती हैं। आपको रूहानियत भी अगर करनी है तो अगर मुसल्ला बिछा फुल पेट भर के खाना खा के आप मुसल्ले पे नमाज पढ़ें या कहीं प्रे करेंगे, आपको डिस्टरबेंस होगी। तो उसके भी उसूल हैं, आदाब हैं, मतलब खाना पीना ये सारी चीजें, मतलब बैलेंस डाइट होनी चाहिए और सारी चीजें मतलब इसमें काउंट होती है। बहरहाल बहुत ही ज्यादा अच्छा लगा आप लोगों को इस प्रोग्राम में इनवाइट करके और आपसे बातें करके। बहुत सारा दिल मन कर रहा है कि और भी हम बातें करें, लेकिन प्रोग्राम भी बिल्कुल टाइम शॉर्ट है। और आज के प्रोग्राम को हमें स्पॉन्सर किया है जोहर जोशांदा ने, जीएफएस बिल्डर्स ने। अच्छा, जीएफएस बिल्डर्स का सबसे बड़ा फ़ायदा ये है कि उनके पास फ्लैट्स भी हैं, उनके पास शॉप्स भी हैं, उनके पास प्लॉट्स भी हैं, बेंगलोज भी हैं और आसान महाना अक़सात पर ना। तो जो ये मवाक़े होते हैं इनसे हमें फ़ायदा हासिल करना चाहिए जितना भी हो सके। त जेतिरो थी सघे असांखे इन्हनि मौक़नि मां फ़ाइदो हासिल करणु खपे। त जीअं असां ॻाल्हि कईसीं जीएफएस बिल्डर्स ऐं डेवलपर्स वारनि जी, त उन्हनि जी तरफ़ां हिकिड़ो सुनहरी मौक़ो आहे त तव्हां पंहिंजो आसान क़िस्तुनि ते पंहिंजो घर जेको आहे क़िस्तुनि में ख़रीद करे सघो था। उहो बि कराची जहिड़े शहर में अगरि तव्हांजो पंहिंजो घर आहे त सम्झो तव्हां अमीर तरीन माण्हू आहियो। भले उहो तव्हांजो घर वॾो न हुजे, नंढो हुजे, पर जेको आहे सम्झो त तव्हां वॾा ख़ुशनसीब आहियो। सो जीएफएस बिल्डर्स ऐं डेवलपर्स वारनि इहा तव्हांजी जेका हिकिड़ी ख़्वाहिश हूंदी आहे हर कंहिंजे पंहिंजे घर हुजे, उहा पूरी करे छॾी आहे त आसान क़िस्तुनि ते तव्हां घर हासिल करे सघो था। ऐं ॿी ॻाल्हि त جيڪو هي جوهر جو شاندا آهي سو ان کي به پنهنجي گهر جي زينت بڻايو ۽ هر گهر جي ضرورت به آهي جوهر جو شاندا، جيئن ته هاڻي فلو، نزلو، زڪام، بخار اهو هر گهر ۾ آهي بلڪه هڪ ماڻهو کي ڇڏي ٻئي ماڻهو کي آهي ئي آهي ۽ اسپيشلي جيڪي اسان جا بزرگ آهن انهن ۾ گهڻو آهي، ٻارن ۾ ننڍن ٻارن ۾، سو هن کي ضرور پنهنجي ان ۾ ايڊ ڪيو، چانهه ۾ ڪري سگهو ٿا، چانهه گرم پاڻي ۾ ڪري سگهو ٿا جنهن ۾ توهان کي صحيح لڳي. هن ۾ فليورس به الاهي کوڙ سارا آهن، جيڪو فليور توهان کي جارج شاندا ۾ فليور جيڪو توهان کي پسند آهي اهو توهان باء ڪري ۽ پي سگهو ٿا. سو حيا ڪيا وارن کي به نه وسارينداسين، وڏي مهرباني انهن جي جن اسان کي هي مون کي ڊريس ڏنو آهي ۽ روزمره آئون جن جي ڊريس ويئر ڪندي آهيان اهي حيا ڪيا وارا آهن ته انهن کي به نه وسارينداسين، انهن جي مهرباني. وڏي مهرباني پر اسان ڪيڪ سوير کان ڏسون پيا سر ڪيڪ ڪا به جاويد صاحب ڪيڪ کلائين گي نهين کلائين گي ڪب سي ويٽ ڪر رهي هي يي ڇري لي ڪر آئي. جاويد صاحب اسان جا جيڪو اسسٽنٽ ڊائريڪٽر آهن ۽ انهن سان گڏ اسان جا تمام جيڪو سو مهمان آهن، جاويد صاحب لاء زوردار تاڙيون وڄايو، اهي سڀ ڪوآرڊينيٽ ڪندا آهن، سڄا مهمان انهن گڏ ڪيا آهن ۽ ميڙا مچائيندا آهن. اور هي جاويد صاحب يي جو ڇري هي نا ميسج به آهي ڪي هي جيڪا ڇري آهي هن ۾ جهيڙن ۾ فسادن ۾ ڦڏن ۾ نه استعمال ڪيو، پر جيڪڏهن اسان جو ڀاء ڪو ڪرسچن آهي، ڪو هندو آهي، ڪو عيسائي آهي، جيڪي به جنهن مذهب سان تعلق رکن پيا، پر اها ڇري جيڪڏهن اسان سيليبريشن لاء استعمال ڪيون ته اسان جي محبت اسان جو قائم رهندي ۽ اسان جو ملڪ ترقي ڪندو. سو نفرتون ڇڏيو، هي ڇرين کي جيڪو آهي سو ڪيڪن ۾ استعمال ڪيو، سيليبريشنس ۾ استعمال ڪيو. سو جاويد صاحب آپ جو هي. آخر ۾ جيڪو اسان هي ڪيڪ ڪٽينداسين، لاسٽ ۾ اسان سانگ به ٻڌنداسين ڇو جو اڄ ڪرسمس ڊي به ملهائي رهيا آهيون ۽ گڏو گڏ قائد اعظم محمد علي جناح جي 147 سالگرهه به ملهائي رهيا آهيون، ان خوشي ۾ اسان ٻنهي خوشين کي گڏ کڻي ڪري اسان هي ڪيڪ ڪٽيندا ۽ لاسٽ ۾ سانگ. الله حافظ زندگي رهي ته سڀاڻي گڏ هونداسين. جي سانگ. मिलके नारा लगाएंगे पाकिस्तान जिंदाबाद। مارننگ شو سلام سنڌ جا تمام ايپيسوڊس ڏسو هاڻي ايڇ ڊي ڪوالٽي ۾. وزٽ ڪريو اسان جو YouTube channel Sindh T V H D.